हाय हेलो नमस्कार जुहार जय माँ समली जय जगन्नाथ आज नुआ ब्लॉग को आपण मानक फोन करे अनेक अनेक स्वागत आपण मन अच्छी ना प्रत्येक दिन 8 मो लाइव वीडियो जोटा कि मो ब्लॉग वीडियो आसीज तो वीडियो टी स्टार्टिंग एंडिंग पर्यटन प्लीज देखिए आपमि मो लाइव वीडियो रे मत सपोर्ट करते ढेर सारा भल पाइबा देखले मुझे आशा करुच्ची मो ब्लॉग वीडियो आपमती सपोर्ट करेंगे सेमती मत भल पाइबा देवे। तो चलते आज ब्लॉग स्टार्ट करदे डेरी न करके आज ब्लॉग हो तो ये बर्तमान सका 8:30 हो गला छुआ मैंने सब स्कूल पढ़ेले एवं आम रोषेबास कौन दुपहर करवा आज पनीर तरकारी करार अच्छी पनीर तरकारी बाकी कौन कौन करी से सहित सेयार करी तो वीडियो टी स्टार्टिंग एंडिंग देखते बिना स्किप करके। तो चलते आज वीडियो स्टार्ट करदे। आपण मैंने देखिपे पनीर सब्जी आम रेडी हो गला केते सुंदर देखा जाउची बहुत खायापी यमी एंड टेस्टी भी होता है। आपण मैंने घरे निश्चित बनईकि ट्राए करूँ आपण मैंने जानीपारे। तो ट्राए करने पूर्व आपण मैंने सांग मैंने जदि मो चैनल आपण मैंने न्यू अच्छा प्लीज मो चैनल को सब्सक्राइब कर दिंतु और नोटिफिकेशन प्रेस करने जमा भूलु। तो चलते आज वीडियो स्टार्ट करदे। देखंतु नमस्कार जुहार जय माँ समली जय जगन्नाथ। आज पनीर सब्जी आमर बनइबू पनीर करी सामग्री होची मु देखंतु आपण माने मु नेची 10 रु 12 पोला रसुण अदा 12 इंच खंड अदा नहीं अल्प अदा पियाज 3टा नहीं टमाटर 2टा गुजराती 2टा डालचीनी खंडे आ तेजपत्र 2टा पनीर नहीं 200 ग्राम। तो चलतु आम बनवा ए सब्जी प्रथम पैन को बसईदबा पियाज को टिक टिक कर काटिदबा लंबा साइज करके सेप देकी काटिदबा काटिदे तेल टिके अधिक दबा तादेह पियाज पकेबा देखा तेल गरम है कि ना। तो आम तेल बर्तमान गरम हो गला आप देखिपे सब पियाज केमती पकईदबा पकईकि पियाज को भल कि गोल्डन हवा पर्यंत भाजवा देखिपे ये कलर आसिक पियाज को कौन करना आम जमी बिरियानी बनाऊ सेमती पियाज को काढ़ीदबा गोटे पात्र को काढ़ी आम रखा आप देखिपे पियाज टी भल भाव में एमती भाजीदबा भाजी सारा पूरा गोल्डन होमी सेमती आम पियाज को काढ़ीदबा काढ़ी सारा बाकी जो प्रोसेस अच्छी मुझे आपण मान सहित सेयार करुच्ची। देखते आमर पूरा गोल्डन हो गला एबे गोटे बाउल को काढ़ीदबा तादेह आम रखि अदा आउ रसुण को ताकू तेल रे पकईकि भाजीदबा कहीं सब ग्राइंडिंग करके सब्जी रे पड़े बहुत थिकनेस आसता है बहुत ग्रेवी होता है बहुत टेस्ट होता है। आप देखिपे अदा और रसुण भी मोर भाजी हो गला आम पनीर को भाजीदेलु कहीं आपण मानक यहाँ हूँ ऑप्शन अच्छी पनीर आपने भाजी भी पारती न भाजी भी पारती। तो पनीर भाजिकी मुझे हलदी और लुण पानी रे पकईदेली कहीं भाजिकी साइड रखिदेली टाण हो से। तो तेल गरम हो गला गुजराती 2टा तेजपत्र 2टा आउ डालचीनी रखी खंडे पकईली पकईकी टिके भाजवा जीरा अल्प मु पकईली। तो जीरा को भल भाव में टिके भाजीदबा भाजी सारा पर आम जो रखी पियाज को आ रसुण को ताकू ग्राइंडिंग करदे 2टा जाक मिसेकी ग्राइंडिंग कले भी चलो। तो ग्राइंडिंग करदे ग्राइंडिंग कर सारा पर सब्जी बनइबा ठंडा है पर्यंत तापर ग्राइंडिंग कर। तो तापर मु टमाटर जो 2टा नहीं ताकू भी भल भाव में ग्राइंडिंग करदेली बिना पानी देकी ग्राइंडिंग करवा आपण माने। तो ता देहरे कौन करवा ना आम काश्मीरी चिली पाउडर मु 2 चामच नहीं छोटे चामच रे हलदी गुंड गोटे चामच नहीं भल कि भाजीदबा भाजी सारा पर जो टमाटर को मु पिसिकी रखी तापर कौन करवा टमाटो को आदेहरे ऐड करदे। तो देखो टमाटो को ऐड कर भल भाव में भाजवा बिना पानी देकी किंतु भाजिबे। तो बिना पानी देके हम भल भाव में मसलाटा को फ्राए करवा मसला फ्राए हो सारा पर्यंत आम टे भल कि एमती भाजुवा ना तले लगिगले भल लगे जमा। तो आपने देखिपे मसला मोर टिके टिके फ्राए हो आसला एबे लुण पकेबा स्वाद अनुसार लुण आपण मैंने नेबे आपण हिसाब से मो हिसाब से मुझे। तो लुण पकईकि भल भाव में भाजीदबा भाजी हो गला आप देखिपे मसला। तो मसला भाजी हो सारापर कौन करवा ना मसला को ठंडा ताको आमर जो मसला पाउडर जो अच्छी कौन कौन ऐड करवा सेटा भी आपण मान सहित सेयार करुच्ची। आपने देखिपे ये आमर मसला रेडी हो गला जो पियाज को बाटिकी रखी पियाज रसुण ताको भल भाव में देकी भाजीदबा मसला रे ताको देकी भल कि कषिदबा कषि सारा पर किसी समय पर ताको कौन करवा ना आमर जो मसला पाउडर अच्छी किछि किछि ऐड कर गरम मसला मु 1 चामच नहीं
ଧନିଆ ପାଉଡ଼ର ନେଇଛି ମୁଁ ଅଧ ଚାମଚରୁ ଗୋଟେ ଚାମଚ, ଧନିଆ ଜିରା ମିଶାଇକି ଗୋଟେ ଚାମଚ ନେଇଛି। ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଟିକେ ଭାଜିବା, ମସଲା ଫ୍ରାଏ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ଆମେ ତାକୁ ଭାଜୁଥିବା। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ମସଲା ଅଲରେଡ଼ି ଟିକେ ଟିକେ ଫ୍ରାଏ ହେଇ ଆସିଲାଣି। ଏବେ କ'ଣ ଦହି ଗୋଟେ ବାଉଲ୍ ନେଇ, ଛୋଟ ବାଉଲ୍ରେ ମୁଁ ଦହି ନେଇଛି। ଆପଣମାନେ ଏଇଟା ଅପସନ୍ ଅଛି, ଦହି ବି ନ ନେଇ ପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଦହି ନେଇଛି। ଏମିତି ଦହି ଆଡ଼୍ କଲେ ତା'ର ଟେଷ୍ଟ ଟିକେ ଅଲଗା ହେଇଥାଏ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଦହି ଆଡ଼୍ କରିଛି। ଏଇଟା ଅପସନ୍, ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ନେଇପାରନ୍ତି, ନହେଲେ ବି ନାହିଁ। ତାକୁ ସ୍କିପ୍ ବି କରିପାରନ୍ତି। ତାକୁ ଭଲ କି ଥଣ୍ଡା ଜାଗାରେ ଗ୍ୟାସ୍ ଅଫ୍ କରିକି ଦହିଟାକୁ ମାନେ ମସଲା ସହିତ ଏମିତି ଫେଣ୍ଟି ଦେବା ଭଲ ଭାବରେ, ଯେମିତି ତା'ର ପିସ୍ ଖଣ୍ଡଟା ନା ରହିଲେ କାହିଁକିନା ଏଇଟା ଭଲ ହେବନି, ଦହି ଛିଣ୍ଡିଯିବ। ସେଥିପାଇଁ ଥଣ୍ଡା କରିକି କଢ଼େଇକୁ ଦହିକୁ ପକାଇକି ଭଲ ଭାବରେ ଭାଜିବା। ଭାଜି ସାରିବା ପରେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ଆମର ଭାଜି ହେଇଗଲାଣି। ଏବେ ଆମେ କ'ଣ ଗ୍ୟାସ୍କୁ ଅନ୍ କରିଦେବା। ତ ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଗ୍ୟାସ୍ଟିକୁ ଅନ୍ କରିବା, ପାଣି ଟିକେ ଦେବା। ପାଣି ଦେଇକି ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଟିକେ ଗୋଳେଇ ଦେବା। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଯେତେ ଗ୍ରେଭି ରଖିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଗ୍ରେଭି ସେତେ ରଖିପାରିବେ, ସେତେ ପାଣି ଆପଣମାନେ ଦେଇପାରିବେ। ମୁଁ ନେଇଛି ଗୋଟେ ଛୋଟ ଗ୍ଲାସ୍ରେ ଗୋଟେ ଗ୍ଲାସ୍ ପାଣି ନେଇଛି। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ କମ୍ ବେଶୀ କରିପାରନ୍ତି। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଗ୍ରେଭି ଟିକେ ହେଇ ଆସିଲାଣି। ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଟିକେ ଛାଡ଼ିଦେବା ଫୁଟିବା ପାଇଁ। ତାକୁ ଢାଙ୍କୁଣି ଦେଇଦେବା। ଢାଙ୍କୁଣି ଦେଇକି 5ରୁ 10 ମିନିଟ୍ ଭିତରେ ଟିକେ ଫୁଟିଯିବ। ଫୁଟିଗଲାଣି, ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଫୁଟିଗଲାଣି। ତାପରେ ଆମେ ପନିର୍ ଯେଉଁ ରଖିଥିଲେ, ପନିର୍କୁ ତା ଦେହରେ ଆଡ଼୍ କରିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ପନିର୍କୁ ଆଡ଼୍ କରିଦେଲି। ଆଡ଼୍ କରି ଭଲକି ଟିକେ ଗୋଳେଇ ଦେବା। ଗୋଳେଇ ଦେଇକି ତାକୁ ଆଉ ଟିକେ ଫୁଟିବା ପାଇଁ ଢାଙ୍କୁଣି ଦେଇଦେବା। ତ ଚାଲନ୍ତୁ ଢାଙ୍କୁଣି ଆଉ ଅଳ୍ପ ଦେଇଦେବା, କମ୍ ସେ କମ୍ 5 ମିନିଟ୍ସ ଏମିତି ଟିକେ ଫୁଟିବା ପାଇଁ। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କଲର୍ କେମିତି ଆସିଗଲାଣି, ପନିର୍ କରିର କଲର୍ କେତେ ଆସିଗଲାଣି, ଆଉ ଦେଖିବା ପାଇଁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି। ଆମର ପନିର୍ କରି ଏବେ ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଗ୍ରେଭି ବି ହେଇଗଲାଣି। ଆକୁ ଆପଣମାନେ ଭାତ, ରୁଟି, ପିଠା ସବୁଥିରେ ଖାଇପାରିବେ। ତ ଘରେ ନିଶ୍ଚିତ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ଆଉ କେମିତି ହେଇଛି ମୋତେ ନିଶ୍ଚିତ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇବେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଆପଣମାନେ ଏଥିରେ ଚାହିଁଲେ ଗୁଆ ଘିଅ ଗୋଟେ ଚାମଚ ନେଇପାରିବେ, କାହିଁକିନା ଗୁଆ ଘିଅ ମୁଁ ନେଇନି, ଏଇଟା ଅପସନ୍। ଗୁଆ ଘିଅ ଆପଣମାନେ ନେଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଗୁଆ ଘିଅ ୟୁଜ୍ କରିନି ଆ ଦେହରେ। ତ ଭଲ ଆମର ତରକାରୀ ଏବେ ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି। ଗୋଟେ ବାଉଲ୍କୁ କାଢ଼ିଦେବା ତରକାରୀକୁ। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆମର ପନିର୍ କରି ରେଡ଼ି। ଏବେ ଗୋଟେ ବାଉଲ୍କୁ କାଢ଼ିଦେବା, କାଢ଼ିକି ତାକୁ ସର୍ଭ କରିବା। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନେ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବେ। ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍ରେ ନୂଆ ଥିଲେ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍କୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଆଉ ଏମିତି ନୂଆ ନୂଆ ରେସିପି ଦେଖିବା ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଫଲୋ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ମୋ ଫେସବୁକ୍ ପେଜ୍ରେ ଆପଣମାନେ ଅଛନ୍ତି ଫଲୋ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ମୁଁ ୟୁଟ୍ୟୁବ୍ରେ ଦେଖୁଥିଲେ ମୋତେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ତ ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ତେବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନମସ୍କାର, ଜୁହାର, ଜୟ ମା ସମଲେଇ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।